पैरी के धार, महानदी हे अपार। अरपा पैरी के धार, महानदी हे अपार। इंद्रावती हा पखारे तोर पैया, महूँ पाँव परौं तोर भुइयां। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो हमन आज आए हन 15 अगस्त के दिन हमर खेत घूमे ला। हमर खेत ला देख सकथो न संगवारी हो, यहाँ से लेकर पूरा वहाँ तक से हेवे। अउ हमर खेत के मेड़ में हेवे कांदी, जेला कि ये लूबे कहिके कथों, त एह नइ माने संगवारी हो, त एक साफ नइ करही त कोन साफ करही संगवारी हो। अउ हमर खेत ह अभी निंदाए नइ हे, मात्र जगा के तैयार बस हो गए हे संगवारी हो। तो हमन देखात हन अपन खेत ला। संगवारी हो, वीडियो में आप मन कंटिन्यू बने रहो, तो आप मन ला हमन दिखलात हन अपन खेत ला। त संगवारी हो, आज सुबह से बहुत बारिश होवत हे और आज 15 अगस्त के दिन हरे, तो हमन बारिश थोड़ा रुकिस त हमन अभी खेत घूमे बर आए हन संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, ये हरे हमर खेत, खेत के नज़ारा ला आप मन ला पूरा दृश्य दिखावत हूँ। वीडियो में आप मन बने रहो। ये हरे हमर खेत। महूँ पाँव परौं तोर भुइयां। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मैया। अरपा पैरी के धार। बहुत बारिश होवत हे अभी और वीडियो बनाए बर आ रहे हैं संगवारी हो, तो वीडियो अभी बन नहीं पात हे, ज़्यादा लंबा वीडियो नहीं बनात हन आज, थोड़ा कम बनत हे। तो हमन अभी जात हन घर। संगवारी हो, हमन जावत हन अभी अपन घर। बारिश चालू हो गए, पानी चालू हो गए, पानी बहुत गिरने वाला है संगवारी हो, तो हमन जावत हन घर अपन अभी।